भजन में हनुमान जी के भजन ऐसे जरूरी बा का है कि हनुमान जी ऐसा देवता है कैसन सब देवता में पहले आईला और जब काम बन जाई सफल हो जाई तब बाद में सरस्वती जी से मांगब तो विद्या मिली लक्ष्मी जी से धन मिली बाकी हनुमानी जी ऐसा देवता बानी एक ही बार में सब दे दी बुद्धिहीन तनु जानी के सुमिरो पवन कुमार बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार। हमारा भोजपुरी समाज के एगो बड़ी सुंदर गीत बा ये बहुत कलाकार लोग होले बा कि हरियर टिकुलिया लहरदा टिकुली सटले ओही रे टिकुलिया पतीन जना के रखले बानी के अरे पुलिस दरोगा हवलदार वाह वाह टिकुली सटले। लेकिन गोपाल राय जी सुंदर गीत गौले बानी कि राजा जी अरे छुट्टी लेके आवत बाड़े घरा बाहरा से फोन आई रहनी जाए के न जाई नहीं हरवा बाहरा से फोन आई भक्त है हनुमान जी कि हनुमान जी के दहिया लाले लाल बा गदवा विशाल बा हनुमान जी के दहिया लाले लाल बा गदवा विशाल बा हनुमान जी के बजरंग बली के दहिया लाल लाल बा गदवा विशाल बा हनुमान जी के दहिया लाल लाल बा गदवा विशाल बा जय हो जय हो वैसे भी साधना करने के लिए साधन की जरूरत नहीं है अभी साधना कर रहे हैं हम कि होई राम जी के दूत अरे मैया अंजनी के पूत होई राम जी के दूत मैया अंजनी के पूत रौरा लीला रब चंदन लाल लाल बा गदवा विशाल बा रौरा लीला राम चंदन लाल लाल बा गदवा विशाल बा कभी सांवरी चले आना प्रभु जी चले आना कभी रावणी के कभी सांवरी के चले आना प्रभु जी चले कभी राम रूप में आना कभी श्याम रूप में आना सीता साथ लेके धनुष हाथ लेके चले आना प्रभु जी चले आना कभी रावणी के कभी श्यामणी के चले आना प्रभु जी जिया जिया हनुमान जी के दहिया लाल लाल बा गदवा विशाल बा बजरंग बली के दहिया लाल लाल बा गदवा विशाल बा कि रौरा लंका में कोई कि रौरा लंका में कोई जाके सिया सुधी पई
कि रौरा लंका में गईनी जाके सिया सुधी पैनी लाठी ने कहे के भांजे के बतहे लोग पना भांजती कैमरा वाला कि रौरा लंका में गईनी जाके सिया सुधी पैनी अरे राउर नाम जनम राउर नाम जनम के दुनिया जहान बा कंचनपुर से अमित कुमार जी हनुमान जी के भजन पदले बनी कि राउर नाम जनम दुनिया जहान बा यही से अरे गदवा विशाल हनुमान जी के दहिया लाल लाल बा गदवा विशाल बा हनुमान जी के दहिया लाल लाल बा गदवा विशाल बा ए विशाल बाना हो कमाल बाना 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 बजरंग